घर एकदम खाली हो चुके हवय। ये दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब मन के मोर चैनल रिंजू खंडे ब्लॉग में। और आप सब देख सकत हो कि मोर घर ह कैसे बिखरे हवय, ये देखो। अभी सवेरे 7:30 होवत हे संगवारी हो, मैं नहा वहा के मस्त रेडी हो चुके हूँ। और ये दे देखो घर के हालत का हवय। कुछ दिन पहले आप सब मन ला बोले रहे हवा कि आप मन ला मैं एकदम बैड न्यूज़ दूँ करके, तो आज वो वक्त आ गए संगवारी हो आप मन के जवाब दे के। तो हमन हा आज छोड़ने जावत हवन अपन ये रूम ला, रूम ला छोड़ के जावत हन संगवारी हो, का बताबे, लेकिन एकदम अजीब लगत हे, मन नहीं करत हे यहाँ ले जाए के, काबर कि 3-4 साल हमर मन के शादी के बाद यही 3 साल बीते हवय, यही हमर बच्चा होए रिहिस हवय, त काफ़ी यादें हवय घर में, लेकिन का करबे, जाए ला तो लगही संगवारी हो। अउ सामान वामान भी ये दे पैकिंग चालू हो गए हवय, कंबल वम्बल मन ला रख ले हवन, और ये दे कपड़ा वपड़ा मन ला भी निकाल के रखे हवन, बीचे बेडशीट वगैरह मन ला कुछ कुछ ला धोए हवन, और ये दे कूलर वगैरह मन ला भी पीछे में रिहिस हवय, ओला निकाल के ये दे भी रखे हवन, और ये मन ला भी अभी जमाना हवय मोला बेड वेड गोदरेज मन ला। तो का करबे संगवारी हो, जाए ला तो लगहीचे, मन भले के नहीं लगत हवय। और ना अभी मैं खाना वाना बना लेथंव, काबर कि जस्ट लल्ला के पापा आही काम करके ना, ओखर तुरंत बाद हमन ह खाना वाना खाही, ओखर बाद हमन ह निकल जाबो यहाँ से। अभी माँ हमन ला लेगे ला आए हवय और नीचे में लल्ला ला खेलावत हवय, तो मन नहीं करत खिड़की से, का करबे, अब आए हवय लेगे ला तो जाए ला तो लगहीच संगवारी हो। एकदम रात कन के नींद नहीं पड़े हवय, एकदम अजीब अजीब से लगे हवय बहुत ही ज़्यादा। और मैं एते चावल चढ़ा देथंव ताकि काम करत करत खाना भी बन जाए। सब्जी वब्जी देख लेथंव का बनाहूँ। तो आप सब मन मोर ब्लॉग में बने रहा संगवारी हो कि हमन ह काबर छोड़त हवन, एला भी बताबो आप सब मन ला। कुछ रीज़न हवय, हर एक चीज़ के कुछ रीज़न होथे, ओखर वजह से ही छोड़थें घर ला, ऐसे तो नहीं छोड़ के जावय। और आप मन ला मोर आवाज़ भी एकदम अजीब से लगत होही, पहली जैसे चहक नहीं है मोर आवाज़ में, जेन मैं हा वीडियो ब्लॉग वगैरह बनावत रहे त थोड़ा से अलगे टाइप से खुशी रहत रहिस हवय, अलगे टाइप से बात करत रहे मैं हा। मोला एकदम अजीब से लगत हवय आज, सही बोलबे त बहुत बेकार लगत संगवारी हो। रात कन के हो गए हमर मन के ना, अच्छा से नींद नहीं पड़े मोर और मोर हस्बैंड जेन हवय नहीं, और दोनों झन सोए रहे हमन ना, त एकदम बात करत रहे हमन घर के बारे में कि बहुत याद आही यार ये घर ह करके। तो सही संगवारी हो, जेन घर म पल बिताए रहिबे, लंबा समय तक रहे रहिबे, ओ घर ना अपने टाइप से लगे लगथे, चाहे किराया के रहाय, चाहे कइसनो रहाय, भले के पैसा देवत रहे हमन, लेकिन सुकून से जियत रहे हमन, त अपन घर टाइप से लगत रहिस हवय। लेकिन अब का करबे, वो घर ला अब छोड़े लगत हवय, मन भलू नहीं करत हे, लेकिन जाए ला तो लगहीचे। तो आप सब मन ला मैं हा दिखाहूँ अपन ब्लॉग में कि हमन ह काबर छोड़त हवन और सामान वामान पैकिंग वैकिंग करके कहाँ ले जावत हवन, ओला भी घर बर जाबो तेखर कमेंट करके, मतलब ब्लॉग में आप सब मन ला दिखाबो। आप सब मन मोर ब्लॉग में बने रहा। अभी मैं ना थोड़ा से चावल वावल चढ़ा लेथंव, काबर कि लल्ला के दादी ओला घुमाए लेगे हवय ना, तो थोड़ा से खिलाही विलाही। और मैं ह एती बर के सब सामान वामान ला रेडी कर लेथंव। और सामने कचरा वाला आए हवय, कचरा गाड़ी में भी फेंक देथंव कचरा वगैरह। तो संगवारी हो, अभी आप सब मन मोर ब्लॉग में बने रहा। मोला एकदम अजीब से लगत हवय, का करबे। हमर मन के सामान पैकिंग होवत हवय, अम्मा सब ला पैक करत हवय, ओ मेर के सब ला निकालिस हवय। और ऊपर के सामान मन ला भी जल्दी जल्दी नीचे लाना हवय, नीचे ला के एक किचन के रूम ला जल्दी जल्दी सफाई करना हवय। और वो गाड़ी काखर ए लल्ला, वो गाड़ी तोर नहीं रहिस बेटा। ये दे हवा, हमर जाए के तैयारी हो चुके हवय, सामान भी आधा रेडी हो गे हवय। और ये देखो, मैं हा सब्जी बना के रख रहे हवं। काफ़ी टाइम में सब्जी बनिस हवय, काबर कि थोड़ा से घर के काम करत करत हमन ह बनाए हवन। ये देखो, घर के सब सामान बिखरे हवय, मतलब भी जल्दी से रेडी कर लेथन। तो एखर पापा आही तो फिर तुरंत हमन ह सामान ला नीचे उतारबो और जल्दी जल्दी ले जाबो। देख सकत हव, दे ऊपर के भी सामान मन ह मस्त खाली कर चुके। आगे के सामान मन ला, बर्तन वर्तन खाए वाए बस के निकाल लेथन अभी। बर्तन खाना खाना हे ओला। और ये हमर लिए महीन आने रहिस हवय गाँव से, खाबो करके, लेकिन अभी बनाए नहीं है ना, घर में ही अब आराम से खाबो। और ये सब सामान मन ला मस्त जल्दी जल्दी से पैकिंग कर लेथन। बस खाए पिए बस के सामान ला रखे ला लगही। और फ्रिज ला भी ये दे खाली कर चुके हूँ मैं ह, सब सामान ला निकाल दे हूँ एमा के खाए पिए के मन ला। और ये दे देखो, दादा देख तो बेटा, वीडियो बनात रहे। ए दादा। तो देख सकत हव संगवारी हो, हमर मन के घर एकदम खाली हो चुके हवय। ये दे। अच्छा नहीं लगत हे, का करबे, जाए ल लगही जी। ये देख सकत हो। मत जाओ जी। बहुत याद आही संगवारी ये घर, सच में यार, बहुत ही ज्यादा याद आही ये घर ह मोला। मोर जुबान से कुछ निकलत नहीं और ऊपर के सामान मन और कुछ कुछ बचे हवय दे यार, और घर एकदम खाली हो गए। फाइनली हमर मन के घर खाली हो चुके हे। सामान लेगे हम हर गे हन दादा। ये दे देखो। संगवारी हो, हमार पूरा घर खाली हो गए। बहुत यादें छोड़ के जात हन, बहुत अजीब लगत हे। बहुत ज्यादा। इतना साल ले इहाँ रहे हन। थकासी बहुत ज्यादा लगत हे, लेकिन रूम बर बहुत ज्यादा अफसोस होवत हे, बहुत ज्यादा। संगवारी हो, 3 साल ला हमन ह अपन पूरा जिंदगी के दे हन ए घर ला। जेन भी आही, ओकरो जिंदगी अच्छा से सुखीपूर्ण रहय। हमन तो जैसे तैसे 3 साल एकर पाँव पड़त तेन घर में निकाले हन, अउ आगे चल के अउ दूसरा घर में शिफ्ट होथन। आप सब मन उम्मीद करव कि अब हमर आगे के जीवन अउ अच्छा हंसी खुशी से इसने बीतते रहे, जहाँ भी रहन। और आप मन भी हमर साथ बने रहा संगवारी हो। हमन ह जावत हवन अपन सब सामान मन ला लेके। तो लास्ट बार मैं ह ऊपर में आए रहे हवं याद करे बर ए दिन ला, ए घर ला। बहुत याद करहूँ संगवारी हो, सच में मैं बहुत ज्यादा। वो खिड़की, ओमा कपड़ा रखा, सामान रखा, बहुत ज्यादा याद आही। तो आप सब मन ला बताबो बाद में कि हमर कारण का रहिस, वजह का रहिस हवय घर ला छोड़े के। तो अभी तो फिलहाल हमन सामान ला लेके जावत हवन। और वो डब्बा ला लाना जी, मैं पानी भरा, मैं पीहूँ, प्यास लगत हे। वाईफाई रखे हस? कोन मेरन? तो मेर कार रख दे बस। तो जात हन संगवारी हो, बाय बाय आप सब मन हमर। मैं अपन ब्लॉग ला ही मेर समाप्त करत हवं। आगे कहाँ जाबो, कैसे करबो, तेला आप सब मन ला दूसरा वीडियो में देखे ले मिलही, पार्ट 2 करके डालूँ। हाँ, लेगे हवं। वीडियो अच्छा लगिस होही तो सब्सक्राइब, फॉलो जरूर करू संगवारी हो। मिलथन अगले वीडियो में, तब तक बर बाय बाय।